وزیراعلیٰ خیبر پختونخوا الیمین گڑھاپور کے خلاف لاہور میں مقدمہ درج۔ FIR کے مطابق لاہور پولیس کے جوان سیالکوٹ لاہور موٹر وے پر تعینات تھے۔ الیمین گڑھاپور کی قیادت میں 250 سے 300 افراد کا جتھا آیا۔ مشتعل مسلح افراد نے ٹول پلازا کے شیشے توڑے۔ مقدمہ SHO تھانہ ہڈیارہ کی مدعیت میں درج کیا گیا۔ سپریم کورٹ کے سینئر ترین جج جسٹس منصور علی شاہ کا پریکٹس اینڈ پروسیجر کمیٹی پر اعتراض۔ اجلاس میں شرکت سے انکار۔ نوٹ میں ترمیمی آرڈیننس اور ججز کمیٹی کی تشکیل پر سوالات اٹھا دیے۔ کہا ترمیمی آرڈیننس کے نفاذ کے چند گھنٹوں کے اندر ہی یہ نوٹیفائی کیا گیا۔ کمیٹی کو دوبارہ تشکیل دیا گیا۔ اس بارے میں کوئی وجہ نہیں بتائی گئی۔ کمیٹی کی تشکیل میں منمانی کر کے جمہوری اصولوں کو نظر انداز کیا گیا، کیونکہ دوسرے سینئر ترین جج جسٹس منیب اختر کو کمیٹی کی تشکیل سے ہٹا دیا گیا۔ یہ نہیں بتایا گیا کیوں اگلے سینئر ترین جج کو نظر انداز کر کے چوتھے سینئر ترین جج کو کمیٹی رکن نامزد کیا گیا۔ آرڈیننس کے بعد بھی سابقہ کمیٹی کام جاری رکھ سکتی تھی۔ آرڈیننس کمیٹی کی تشکیل نو لازمی قرار نہیں دیتا۔ آرڈیننس آنے کے بعد ہی کمیٹی کی تشکیل نو کر دی گئی۔ آرڈیننس پر فل کورٹ اجلاس بلا کر فیصلہ لیا جائے۔ جب تک فل کورٹ اجلاس نہیں ہوتا یہ پرانی کمیٹی بحال نہیں ہوتی۔ اجلاس میں شرکت نہیں کروں گا۔ جسٹس منصور کی عدم شرکت کے باوجود سپریم کورٹ کا 63A کی نظر ثانی کیس سماعت کے لیے 5 رکنی لارجر بینچ تشکیل۔ 5 رکنی لارجر بینچ 30 ستمبر کو آرٹیکل 63A نظر ثانی کیس کی سماعت کرے گا۔ چیف جسٹس قاضی فائزی سے آرٹیکل 63A نظر ثانی بینچ کی سربراہی کریں گے۔ جسٹس منیب اختر، جسٹس امین الدین خان، جسٹس جمال خان مندوخیل اور جسٹس مظہر عالم میاخیل بھی بینچ میں شامل۔ آڈیو لیک کمیشن کیس کی سماعت کے لیے بھی سپریم کورٹ کا 5 رکنی لارجر بینچ تشکیل۔ جسٹس منصور علی شاہ بینچ کی سربراہی کریں گے۔ لارجر بینچ میں جسٹس یحییٰ آفریدی، جسٹس امین الدین، جسٹس جمال خان مندوخیل اور جسٹس مسرت ہلالی شامل۔ کیس سماعت تاریخ بعد میں بتائی جائے گی۔ PTI سیاسی جماعت قومی اسمبلی میں مخصوص نشستوں کی حقدار۔ الیکشن کمیشن کا فیصلہ آئین سے متصادم۔ الیکشن کمیشن مخصوص نشستوں پر تحریک انصاف کے امیدواروں کو نوٹیفائی کرے۔ سپریم کورٹ کا تفصیلی فیصلہ جاری۔ 70 صفحات پر مشتمل تفصیلی فیصلہ جسٹس منصور علی شاہ نے تحریر کیا۔ تفصیلی فیصلے میں پشاور ہائی کورٹ کا فیصلہ کالعدم۔ سپریم کورٹ بلے کے نشان والے کیس میں پارٹی کے آئینی حقوق واضح کرتی تو کنفیوژن پیدا ہی نہ ہوتی۔ الیکشن کمیشن نے بھی اپنے حکم نامے میں PTI کے آئینی حقوق واضح نہیں کیا۔ عدالت اور الیکشن کمیشن کو مد نظر رکھنا چاہتے تھا۔ انتخابی شیڈول جاری ہو چکا۔ واضح قانون کے بغیر کسی کو سزا نہیں دی جا سکتی۔ آئین میں دیے گئے حقوق کو کم کرنے یا قدغن لگانے والے قوانین کا جائزہ تنگ نظری سے ہی لیا جا سکتا ہے۔ جمہوریت میں انفرادی یا اجتماعی حقوق میں کم سے کم مداخلت یقینی بنانی چاہیے۔ انتخابی نشان واپس لیے جانے کا مطلب یہ نہیں سیاسی جماعت کے آئینی حقوق ختم ہو گئے۔ سمجھنے کی بہت کوشش کی۔ سیاسی جماعتوں کے نظام پر مبنی پارلیمانی جمہوریت میں اتنے آزاد امیدوار کیسے کامیاب ہو سکتے ہیں؟ اس سوال کا کوئی تسلی بخش جواب نہیں دیا گیا۔ PTI نے دعویٰ کیا آزاد امیدوار بھی PTI کے امیدوار تھے۔ ووٹرز نے ان کے PTI امیدوار ہونے کی وجہ سے انہیں ووٹ دیا۔ الیکشن کمیشن نے 1 مارچ کے فیصلے کی کوئی قانونی حیثیت نہیں دی۔ انتخابی نشان نہ دینا سیاسی جماعت کے انتخاب لڑنے کا قانون اور آئینی حق کو متاثر نہیں کرتا۔ آئین یا قانون سیاسی جماعت کو انتخابات میں امیدوار کھڑا کرنے سے نہیں روکتا۔ تفصیلی فیصلے کے بعد نظر ثانی غیر مؤثر نہیں ہوئی۔ اعظم نذیر تارڑ کہتے ہیں آزاد امیدوار کا کسی بھی جماعت میں شمولیت کا عمل ناقابل واپسی۔ ایکٹ کے مطابق ایک بار بیان حلفی دینے والا دوبارہ کسی جماعت میں نہیں جا سکتا۔ PTI کو نشستیں نہیں مل سکتی۔ پارلیمان کی قانون سازی عدالتی فیصلوں سے بالاتر۔ پشاور ہائی کورٹ نے 5-0 سے الیکشن کمیشن کا فیصلہ برقرار رکھا۔ آزاد امیدواروں کو جیتنے کے 3 دن کے اندر کسی جماعت میں شمولیت اختیار کرنا ہوتی ہے۔ اس فیصلے پر تشریح نہیں، آئین کو ری رائٹ کیا گیا۔ جن ججز نے اختلافی نوٹ لکھا اس کے بارے میں سختی سے الفاظ لکھے گئے۔ حالیہ قانون سازی کا ذکر عدالتی فیصلوں میں ہونا چاہیے نہیں تھا۔ تحریک انصاف پشاور ہائی کورٹ اور سپریم کورٹ میں فریق ہی نہیں تھی۔ کس نے مقدمہ کیا، کیا استدعا کی، اس کو دیکھا جاتا ہے۔ سپریم کورٹ فیصلے کے بعد الیکشن کمیشن فوری PTI کے
38 MNAs के नोटिफिकेशन जारी करे। कोर कमेटी इजलास के बाद चेयरमैन PTI बैरिस्टर गौहर का मुतालबा। कहते हैं सुप्रीम कोर्ट ने जमहूरियत को मजबूत किया, तमाम सियासी जमातों के देरीना मुतालबे की तायद की। सुप्रीम कोर्ट का फैसला इलेक्शन कमीशन पर फर्द जुर्म। सुप्रीम कोर्ट ने इलेक्शन कमीशन के किरदार पर सवाल उठा दिया। सुप्रीम कोर्ट ने कहा इलेक्शन कमीशन किसी पार्टी के खिलाफ ऐसा फैसला नहीं कर सकता। मखसूस नशिस्तें इसी पार्टी को मिलेंगी जिसके उम्मीदवार जीते हैं। इलेक्शन कमीशन किसी का आलाकार बनकर अपनी आज़ाद हैसियत पर समझौता कर चुका। 28 सितंबर को पिंडी में जलसा होगा। सुप्रीम कोर्ट ने PTI को रिलीफ देने पर वजाहत भी कर दी। फैसले में कहा गया PTI केस में फरीक बनने की दरखास्त हमारे सामने मौजूद थी। अमूमी तौर पर फरीक बनने की दरखास्त पर पहले फैसला किया जाता है। PTI ने दावा किया आज़ाद उम्मीदवार भी PTI के उम्मीदवार थे। वोटर्स ने इनके PTI उम्मीदवार होने की वजह से इन्हें वोट दिया। 14 सितंबर का वजाहती ऑर्डर भी फैसले का हिस्सा। सुप्रीम कोर्ट ने कहा वजाहती ऑर्डर इलेक्शन कमीशन की दरखास्त पर जारी किया गया। वजाहत अपने ही फैसले की करना थी, इसलिए फरीकैन को नोटिस देना जरूरी नहीं था। जब इलेक्शन कमीशन गलतियां करे तो अदालती मुदाखलत जरूरी हो जाती है। मुकम्मल इंसाफ के लिए अदालत की ताकत जमहूरियत के तहफ़्फ़ुज़ के लिए अहम। इंतखाबी दयानतदारी को कॉम्प्रोमाइज़ करना जमहूरियत की हैसियत को खतरे में डाल सकता है। जिस अंदाज में दो जजेस ने अक्सरियती फैसले पर इख्तिलाफ का इजहार किया वो मुनासिब नहीं। सुप्रीम कोर्ट के फैसले में कहा गया साथ ही जजेस बारे राय देना सुप्रीम कोर्ट की साख को मुतासिर करने के मुतरादिफ। ज्यादा परेशान कुन बात यह है जजेस अपनी राय देते हुए हुदूद से तजावुज कर गए और दो जजेस ने 80 कामयाब उम्मीदवारों को वार्निंग दी। इलेक्शन कमीशन में मखसूस नशिस्तों पर इजलास फिर बेनतीजा खत्म। इलेक्शन कमीशन आज के इजलास में भी कोई फैसला ना कर सका। कानूनी माहिरीन से मजीद मुशावरत जारी रखने का फैसला। चीफ इलेक्शन कमिश्नर सिकंदर सुल्तान राजा ने इजलास की सदारत की। इजलास में इलेक्शन कमीशन के मेंबरान, हुकाम और कानूनी टीम शरीक हुए। मखसूस नशिस्तों पर सुप्रीम कोर्ट फैसले बारे अमल दरामद पर गौर किया गया। इलेक्शन कमीशन को लीगल एक्सपर्ट की एडवाइस से भी आगाह किया गया। लेफ्टिनेंट जनरल मोहम्मद आसिम मलिक DGISI तैनात 30 सितंबर को नई जिम्मेदारियां संभालेंगे। लेफ्टिनेंट जनरल आसिम मलिक इस वक्त GHQ में एडजॉइंट जनरल के फराइज सरअंजाम दे रहे हैं। इससे पहले बलूचिस्तान में इन्फेंट्री डिवीजन और वजीरिस्तान में इन्फेंट्री ब्रिगेड कमांड कर चुके लेफ्टिनेंट जनरल आसिम मलिक एजाजी शमशीर भी हासिल कर चुके। चीफ इंस्ट्रक्टर NDU और इंस्ट्रक्टर कमांड एंड स्टाफ कॉलेज कोयटा भी तैनात रह चुके। लेफ्टिनेंट जनरल आसिम मलिक फोर्ट लेवनवर्थ और रॉ का मुतालबा भी किया। अमरीकी सफीर डोनाल्ड ब्लूम की नवाज शरीफ और मरियम नवाज शरीफ से मुलाकात। वज़ीर आला पंजाब मरियम नवाज शरीफ ने जाती उम्रा पहुंचने पर अमरीकी सफीर डोनाल्ड ब्लूम का इस्तकबाल किया। मुलाकात में दोनों ममालिक के बाहमी दिलचस्पी के उमूर पर तबादला ख्याल किया गया। विफाकी वज़ीर एहसन इकबाल भी मुलाकात में शरीक थे। वज़ीर आला और गवर्नर पंजाब के दरमियान जामियात के VCs की तैनाती पर महाजराई में शिद्दत। ज़राए के मुताबिक हायर एजुकेशन कमीशन ने गवर्नर पंजाब के दस्तखत के बगैर ही मुख्तलिफ जामियात के VCs का तकर्रुर कर दिया। गवर्नर पंजाब ने वज़ीर आला हाउस से मनपसंद VCs के आने के लिए तकर्रुरी नामों की मंजूरी देने से इनकार कर दिया था। गवर्नर सलीम हैदर ने पार्टी की हाई कमान को वज़ीर आला मरियम नवाज शरीफ के गैर कानूनी इक़दामात से आगाह कर दिया। तर्जुमान गवर्नर के मुताबिक गवर्नर के दस्तखत के बगैर नोटिफिकेशन जारी किए गए। बानी तहरीक इंसाफ पर तोशाखाना 2 केस की FIA में इंक्वायरी का मामला। ABN न्यूज़ ने बानी तहरीक इंसाफ के खिलाफ जारी तहकीकात और चालान रिपोर्ट हासिल कर ली। रिपोर्ट के मुताबिक बानी PTI और इनकी अहलिया ने सऊदीया दौरे के दौरान हासिल शुदा गिफ्ट तोशाखाना में जमा नहीं करवाए। बानी तहरीक इंसाफ ने 58 में से 14 तहफ़ की मालियत 3 करोड़ 80 लाख रुपए लगाई। तोशाखाना 2 केस में FIA का सप्लीमेंट्री चालान सामने आ गया। FIA के मुताबिक बानी PTI और बुशा बीबी के खिलाफ ठोस सबूत और शवाहिद मौजूद। शवाहिद से वाज़ेह हुआ बानी PTI और बुशा बीबी मिसकंडक्ट के मुर्तकिब करार पाए। गैर कानूनी ज़राए और करप्शन से दोनों ने माली फ़ायदा हासिल किया। बानी PTI ने पोजीशन का गलत इस्तेमाल करते हुए कम कीमत पर बुल्गरी सेट हासिल किया। अदालत गवाहों को तलब करके ट्रायल आगे बढ़ाए कि इसमें FIA की जानिब से 2 गवाहान का इजाफा।
प्रैक्टिस एंड प्रोसीजर ऑर्डिनेंस के खिलाफ रजिस्ट्रार ऑफिस का एतराज का लदम। लाहौर हाई कोर्ट के जस्टिस फैसल जमान का दरखास्त समाअत के लिए मुकर्रर करने का हुक्म। रिमार्क्स ये रजिस्ट्रार ऑफिस आइंदा गैर जरूरी एतराज़ात आयद करने से गुरेज करे। दरखास्त गुजार का मौक़िफ़ है सदारती ऑर्डिनेंस के जरिए सुप्रीम कोर्ट के इख्तियारात को कम या ज्यादा नहीं किया जा सकता। अदालत सदारती ऑर्डिनेंस का लदम करार दे। तहरीक इंसाफ का सुप्रीम कोर्ट प्रैक्टिस एंड प्रोसीजर एक्ट के खिलाफ सिंध हाई कोर्ट से रुजू करने का फैसला। दरखास्त में विफाक, सेक्रेटरी काबीना और सेक्रेटरी पार्लिमानी उमूर फरीक। मियांवाली जलसा रावलपिंडी के जलसे के बाद होगा। तर्जुमान पीटीआई रऊफ हसन कहते हैं आज फैसला किया, जलसे के लिए फिक्स टाइम पर राजी नहीं होंगे। इलेक्शन कमीशन बार बार आईनी और कानून के खिलाफ वर्जी कर रहा है। इलेक्शन के बाद असेंबली में बैठने का फैसला किया। जिन अरकान को उठाया गया इनके साथ राबता है। 5 अरकान में से 3 ने हलफनामे जमा कराए। कहीं नहीं लिखा जो सुप्रीम कोर्ट कहेगा वो आइन होगा। जस्टिस मंसूर अली शाह का एक्ट गैर कानूनी, आइन के मुताबिक सदारती ऑर्डिनेंस जारी हुआ। सदारती ऑर्डिनेंस सब्जेक्ट टू रिव्यू बिल्कुल कानूनी। सुप्रीम कोर्ट में नजरसानी अपील दायर की गई। राना सनाउल्लाह कहते हैं सुप्रीम कोर्ट आइन के मुताबिक फैसला करने की पाबंद। फैसला आइन के मुताबिक है तो अमल होना चाहिए। क्या किसी इदारे ने हलफ उठाया कि सुप्रीम कोर्ट के फैसले का तहफ़्फ़ुज़ करेगा? सुप्रीम कोर्ट आइन और कानून से बाला फैसला नहीं कर सकती। आइनी तरमीम का इख्तियार पार्लियामेंट के पास है। अब रिटायर्ड जजेस हाजिर सर्विस जजेस की निगरानी करेंगे। शाह महमूद कुरैशी का आइनी तरमीम पर तबसरा। गैर रस्मी गुफ्तगू में कहा आइनी तरमीम से ही आवाम आज़ाद अदलिया का अंदाज़ा लगा सकते हैं। मौजूदा हालात में मौलाना फजल रहमान की पोजीशन काबिल तहसीन है। लगता है हुकूमत आइनी बहरान पैदा करने पर तुली हुई है। पार्लियामेंट और अदलिया को आमने सामने खड़ा करने में कोई दानिशमंदी नहीं। प्रैक्टिस एंड प्रोसीजर कानून में हालिया तरामीम से बाशऊर तबका फिक्रमंद हो गया। हुकूमत का शुक्रिया, हमारी हिफाजत के लिए हमें जेलों में रखा हुआ है। हुकूमत सोचती है बाहर दहशतगर्दी से हमें खतरा हो सकता है। पीडीएम सरकार का शुक्रिया, उन्होंने कमाल जमहूरी रिवायात के पास जारी किया। अदालत के हुक्म के बावजूद 6 बजे ही माइक और लाइट्स बंद कर दी। पार्लियामान का हक किसी को सलब करने की इजाजत नहीं दी जा सकती। स्पीकर पंजाब असेंबली मलिक अहमद खान की लाहौर में प्रेस कॉन्फ्रेंस। कहा कि पार्लियामान को अदालत कैसे कह सकती है ये कानून पास करे। कानून के मुताबिक फैसले होने चाहिए। कानून में मौजूद है पार्लियामान, सुप्रीम कोर्ट और इलेक्शन कमीशन ने कैसे काम करना है। गुज़िश्ता 3 दिहाइयों में जुडिशल एक्टिविज्म ने पार्लियामेंट के बहुत से हुकूक को सल्ब किया जो आइन की सरीहन खिलाफ वर्जी थी। बानी पीटीआई की पूरी कोशिश है इनके पांव आर्मी चीफ तक पहुंच जाएं। पीटीआई की क़यादत चाहती है बानी पीटीआई के हाथ आर्मी चीफ के हाथ और पांव तक ना पहुंचें, वो जेल में ही रहें। गवर्नर खैबर पख्तूनख्वा फैसल करीम कुंडी की मीडिया से गुफ्तगू। कहा जो पीटीआई मौलाना के पीछे नमाज जायज़ नहीं समझती थी आज इनसे पुरुमीद है। एक तरफ कहते हैं फौजियों से बात करनी है मगर अदालत इनको सिविलियन चाहिए। वज़ीर आला KPK असेंबली में अक्सरियत नहीं रखते। जो भी वज़ीर आला की बात नहीं मानता इसको बदल दिया जाता है। वज़ीर आला बार बार 9 मई जैसी रिहर्सल करते हैं। 11 ममालिक के सिफारतकारों की हिफाजत पर मामूर एहलकारों पर हमला तशवीशनाक। इस अमल से खैबर पख्तूनख्वा के सिफारती तौर पर तनहा होने का खतरा। दहशतगर्दों का यह हमला पाकिस्तान और इस्लाम दुश्मनों की बड़ी साजिश का हिस्सा। हुकूमत की मालियाती पॉलिसी में मुदाखलत नहीं करेंगे। सुप्रीम कोर्ट ने खाम माल पर रेगुलेटरी ड्यूटी आयद करने के खिलाफ दरखास्त खारिज कर दी। जस्टिस मंसूर अली शाह ने रिमार्क्स दिए विफाकी हुकूमत रेगुलेटरी ड्यूटी आयद कर सकती है। ये फेडरेशन की पॉलिसी मामला है। ये विफाकी हुकूमत ने तय करना है कि इस पर रेगुलेटरी ड्यूटी आयद करनी है। वकील दरखास्त गुजार ने कहा इसी नौयत का एक और खाम माल है जिस पर रेगुलेटरी ड्यूटी आयद नहीं की गई। जस्टिस मंसूर अली शाह ने कहा ठीक है फिर आप वही खाम माल मंगवा लें जिन पर रेगुलेटरी ड्यूटी नहीं है। सुप्रीम कोर्ट बतौर अदालत रेगुलेटरी ड्यूटी से मुतालिक मुज़ाकरात नहीं कर सकती।
سینٹ کی اقتصادی امور کمیٹی کا اجلاس، کمرشل بینکوں کا مہنگے ڈالر بیچ کر 65 ارب روپے کمانے کا انکشاف، اسکینڈل پر اسٹیٹ بینک سے تفصیلی رپورٹ طلب۔ چیئرمین کمیٹی سیف اللہ ابڑو نے کہا یہ غریب عوام کا پیسہ ہے جو واپس آنا چاہیے، یہ پیسے ان بینکوں سے ریکور کرائیں۔ سینیٹر کامران مرتضیٰ نے سوال کیا کیا مہنگے ڈالر بیچنے پر کسی کو ذمہ دار ٹھہرایا گیا؟ اسٹیٹ بینک حکام نے کہا ملوث کمرشل بینکوں کے خلاف پینل ایکشن لیا گیا۔ کمیٹی میں IMF قرض کے استعمال کا معاملہ بھی زیر بحث۔ چیئرمین کمیٹی نے کہا کہ ہم بار بار IMF کے پاس قرض کے لیے جا رہے ہیں، بتایا جائے IMF سے لیا گیا قرض کہاں کہاں استعمال ہوتا ہے۔ اسٹیٹ بینک حکام نے کہا بیلنس آف پیمنٹ کے علاوہ کسی اور چیز میں قرض استعمال نہیں کر سکتے۔ IMF کا قرض صرف اسٹیٹ بینک کو ملتا ہے، حکومت کو نہیں۔ دل کے آپریشنز پر آنے والے تمام اخراجات صوبائی حکومت برداشت کرے گی، مریضوں پر کوئی بوجھ نہ ڈالا جائے۔ وزیر اعلیٰ خیبر پختونخوا الیمین گڈاپور کا صحت کارڈ سے متعلق اجلاس میں اعلان، کہا یقینی بنایا جائے مریضوں کو کسی قسم کی مشکلات نہ ہوں۔ صحت کارڈ پلس کا منصوبہ بانی PTI کے دل کے قریب اور صوبائی حکومت کا فلیگ شپ منصوبہ، اسے مزید بہتر بنایا جائے گا۔ صوبائی حکومت مزید بیماریوں کے علاج کو بھی صحت کارڈ میں شامل کرنے پر کام کر رہی ہے۔ شہریوں کی سہولت کے لیے اچھی شہرت کے اسپتالوں کو بھی صحت کارڈ میں شامل کیا جائے گا۔ صوبائی حکومت صحت کارڈ کی مد میں اسٹیٹ لائف انشورنس کے بقایا جات ترجیحی بنیادوں پر ادا کر رہی ہے۔